जोहार। उंगुड़ बस निकिर कमेंट ननोर चोर होले चेक मनो कालो कि हाँ, एंग्है जे सड़ा रई मेंदरा लक्की रई आवाज गुट्ठी। बस जरा सा ओन्टे निकिर कमेंट नना चा निकिर। ठीक रई। इदी ख़ोख़ा एन चालू ननोन चिओन। निमा मेंदरा लक्की रई होते। राजकुमार मिंज अंड़सकादस। एन आस्ते रिक्वेस्ट ननोन कि नीम हनी जरा सा कमेंट नना चा बस ई बग्गे कि एंग्है मेंदरा लक्की रई कि मला आवाज। होले चेक मनो कालो। मेंदरी, हेलो, चेक। मेंदरा लक्की रई निमा गे? मेंदरा लक्की रई होले बाचिया, कहाँ मेंदरा लक्की रई? जोहार दादा, अमित करकट्टा। जोहार, आवाज बरा लगी सर। कोड़े, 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 बस इदिम बस मेना बेद्ददन एन। हाँ, मेंदरा लक्की रई कि मल मेंदरा लक्की रई। बस। लेकिन अन्ती जोहार होरमारिन, कोड़े अन्ती, फिर से कत्था उठी ननोत नाम, अक्कुन जे हनी जे चलरा लक्की रई, अक्कुन ता सेशन रई, इया नू कत्था ननोम नाम कुँड़ुख़ गही साहित्यकारस गही। ठीक रई। तो इन्ना जे कत्था नना लगदन हुरमी ती पच्चा साहित्यकार। ई साहित्यकारस गही गिनती मनी शिष्ट साहित्य। शिष्ट साहित्य गही कत्था तिंगकदन, अइय्या नू मनी कि एका खीरी या डंडी गही, टूड़ुर गही, अख़तारनर कानर कि ई खीरिन अरा ई डंडिन ने टूड़का रअनर। अन्ने लेखा साहित्य रई, आद शिष्ट साहित्य नू बरई काली। अन्ने लेखा नम्है कुँड़ुख़ नू पच्चा पोथी नू ओन्टा पोथी रई मुन्ता पूंप झुम्पा। इदिन अख़ा काला होरमर मुन्ता पूंप झुम्पा। इदी गही डंडी रई, इया नू लगभग 64 डंडी रई। 64 डंडी रई। इया नू होरमर जे रअनर हर क्लास नू, चाहे 9th नू मना, चाहे 10th नू मना, पहें इंटर नू मना, बीए नू मना, एमए नू, हुरमी गुसन इदी गही डंडी जे कविता जे रई, अदिन बस्ताना टूड़ना मनी। ई पोथी गही महबा जे रई, आ ढेर बग्गे रई। ई पोथिन एरे लेखा कबरे लग्गी कि हाँ, इया नू चोन्हा रासी निंदका रई। इया नू हुरमी ती मुन्द जे हनी जे गिनती कादी गे मल्ला हनी नू, लेसन ले पहें पोथिन एरे होले इया नू टूड़का दी मनी, एंग्है जुड़ी गही पस्ती नू, पैरी पैरिम निंगा गे, चोखा ओन्द्रा लगदन जुड़ी। एन्ने लेखा इया नू डंडी रई। तो इदी ती आर इदी गे जे रई लग्गी इया नू चोन्हा, तो जे अंग्रेजी गे एका कबरे लग्गी निकर बअनर कि अंग्रेजी गे जे पोएम जे रई, अदी लेखा दिम इदी इया नू रई। इया नू हुरमी ती बग्गे जे रासी रई चोन्हा रासी रई, मने लव, प्यार मोहब्बत की बातें, इया नू बग्गे रई। अन्ने लेखा इदिन लग्गी, अदे हुरमी ती मुन्द जे हनी रई, आद हूँ रई नेदन, इया नू बिनती नन्नर। इया नू जे टूड़ुस धर्मेस ती बिनती नन्दस नेदस उठी। तो एन्ने लेखा रई इदी गे महबा ढेर बग्गे मनी काली। एन्ने लेखा ई पोथी जे रई कुँड़ुख़ नू जुक्की रई। एकसानी ई बग्गे डंडी ख़ोंड़आ दरा अरा एन्ने सटीक सटीक कत्था बआ दरा बाचका रई, अन्ने लेखा अक्कुन कुँड़ुख़ नू मला ख़क्खरकी रई। अक्कुन अदी लेखा जोड़ी नू मल्लर। ई पोथी जे रई मुन्ता पूंप झुम्पा, इदी गे जोड़ी लेखा अक्कुन पोथी मला बरचकी रई। ख़ने निकिर निकिर बअनर कि ई जे दौले कुजरस रअदस, ईस कुँड़ुख़ गही शेक्सपियर हूँ रअनर, बअनर आलर अन्ने लेखा कत्था। त अन्ने लेखा नाम दौले कुजरस गही कत्था ननोत। इदिन जित्ता भी बचू टुड़ू रअदर, होरमर ओन्टा ध्यान हिके। दौले कुजरस ती ओन्टा न ओन्टा क्वेश्चन बरो दिम बरो। एन्दरा के क्वेश्चन बरो, बरो। बग्गे इय्या नू कत्था मल नन्ना रई, बग्गे कत्था मल बअना रई, ईस मइय्याँ बग्गे कत्था मंजकी हूँ मल रई, कि ईस मइय्याँ पोथी लिखचका रई, PhD नंजका, अक्कुन मल मंजकी रई ईस मइय्याँ PhD। मना ओंगी कि नेला निकिर PhD ननोर होले ढेर बग्गे कत्था उरखो कालो। पहें ईस गही पत्त नू बग्गे कत्था मल्ला। पहें ईस गही पत्त गही जे रई कत्था रई अदिन होरमर घोखा लो। बग्गे मला 10 8 गो एन्ने लेखा, मने तो एन्ने लेखा रई हनी डंडी रई, एकादिन जुक्की जुक्की गुसन सिलेबस नू रई, एकाद एकाद सिलेबस नू रई, आ चाजका डंडी हिके। आ डंडिन होरमर याद ननोन लोहर के एका डंडिन एकादिन ईस टूड़का रअदस। लेकिन ती कत्था नू तो नाम अक्कुन दौले कुजरस गही। दौले कुजरस गही कुन्दरना मंजकी रई लोहरदगा नू। आस गही बचना टूड़ना हुरमी लोहरदगा नू मंजकी रई। आस असन मैट्रिक मुहासर नंजस, मैट्रिक नन्ना ख़ोख़ा नू आस अजगुती आस पटना केरका रहचस। इद ढेर पच्चा परिया ती हिके, आजादी ती पच्चा ता परिया ती हिके आदस। असन केरका रहचस। तो दौले कुजरस गही कुन्दरना जे मंजकी रई 22 अप्रैल 1921 नू मंजकी रई। याद है के दौले कुजरस गही कुन्दरना 22 अप्रैल 1921 नू मंजकी रई। आ बेड़ा नू ईस इजगु लोहरदगा ती नी बच्चस टूड़चस दरा, मैट्रिक नंजस दरा, आस चले केरस पटना। पटना नू केरस दरा BN college, Bihar national college, असन आस IA नंजस। पटना नू रई गांधी मैदान असन इदी रई ई कॉलेज। अदिगे बगल नू दिम PMCH, PMCH गे तरा पटना साइंस कॉलेज तरा रई। तो असन जे गांधी मैदान के पूर्वी चौक नू रई ई कॉलेज। तो आस अजगुती ईस हनी IA नंजस, IA नन्ना ख़ोख़ा नू आस BA नना लगियस। पहें एन्दराम नलख मंजा, एन्ने नलख मन्ना चड्डे दिम ईस BA नना पोलस, मुंजा पोलस इदिन। अरा अदी ख़ोख़ा आस गही नौकरी लग्गिया केरा। आ ईस गही नौकरी लग्गी रई बिहार सरकार गही प्रेस, बिहार सरकार गही प्रेस आ बारी राँची नू रहचा, पटना नू रहचा, गया नू रहचा। तो राँची आ बजु नू प्रेस रई, अक्कुन हूँ रई राँची नू प्रेस, बिहार सरकार गही प्रेस राँची नू। अक्कुन ई बिहार सरकार मला झारखंड सरकार गही प्रेस मंजा केरकी रई। राँची नू डोरंडा उसन रई, AG office गही मुन्दभारे तरा दिम रई इदी गही राँची, हनी राँची प्रेस रई। दे सरकारी प्रेस के अइय्या नू आस रीडर गही पद नू नलख नना लगियस, रीडर गही ओहदा नू नलख नना लगियस। पहें एन्दरा के मंजकी मना से जिया मल लग्गिया होते कोड़े एड़पा तक खिर बचा, आ बारी से इसन चले बचस। इसन बरना बेड़ा नू दिम आस एंगा लगे कि रीडर गही पद नू रहचस होते तो ढेर बग्गे पोथी उठी ईरियस होते, आ ख़ोख़ा नू दिम आस, आ बेड़ा दिम आगू ख़ोख़ा नू ईस मुन्ता पुंग झुम्पा टूड़का रअदस। एन परफेक्ट मल बआ पोल्लोन, लेकिन एन्ने लेखा लग्गी। रीडर पद नू रहते रहते ढेर बग्गे पोथी ईरियस होते। आ असन नौकरी नन्ते नन्ते नन्ना गही 4 साल बाद, लगभग आस गही 32 साल गही उम्र मंजा केरकी रहचा, अरा ई घटना रई 1953 गही। 1953 गही घटना लेखा रई, 1 दिसंबर 1953 गही आस मुंजरस। ई राजिन अम्बियस दरा चइल केरस। काना गही कारण मंजा आस गही, आस गही हनी जिया कोड़े मल रआ लगिया, आस बीमार रहचस, लंबा ढेर उल्ला ती आस बीमार रहचस। अब बीमार मन्ना करने दिम आस गही मुंजरस केरस आस। पर परिवार गही कत्था जे मनी अइय्या नू अक्कुन जे पोथी नू जे बरचकी रई, आद इदिंग रई कि दौले कुजरस साहेबस गही एंड़ जना ख़द्दर रहचर, एंड़ो हनी कुकेर रहचर, अरा कुकेर गही हूँ बग्गे मला, आस एका बारी मुंजरस, अदी गही जोक उल्ला, जोक उल्ला मने जोक चान गुट ख़ोख़ा नू, आ कुकेर सन्नी बेड़ा नू दिम मुंजरा केरर आर हूँ। अदी ख़ोख़ा नू ताख़ा दोसर बेंजरा, फिर अतरा कतरा चले केरा। एन्ने लेखा दिम कत्था इय्या नू बरचकी रई। ईस गही ओन्टा खासियत तेंगनर कि रुबायत ऑफ उमर खयाम एन्ने लेखा जे ओन्टा पोथी रहचा, अदी गही आस कुँड़ुख़ नू अनुवाद नना लगियस। बड़ा प्रेम चोन्हा आबो निंदका ईद पोथी रई, अदी गही नना लगियस होते का बारी नन्ते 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 ईस गही जिया जे केरा, अदी गही दिम आस गही पूरा मना पोल्ला। अन्ने हूँ एरना ती लग्गी कि बअनर कि यानी जे अंग्रेजी साहित्य रई, अदी गही दिम छाप ई कुँड़ुख़ नू इया नू एरता रई। पहें इदिम बग्गे बओन अक्कुन जला एन हूँ एरकादन, आस गही पुथी नू जे कुँड़ुख़ चोन्हा गही कत्था जे रई, या कुँड़ुख़ कत्था जे रई, जुक्की शब्द नू, जुक्की बक नू, कोहाँ कोहाँ कत्था बाचका रई। उन्दुल एरना चाहिए, ई पुथिन निमा गे होरमारिन उन बचना चाहिए, ई कोड़े रई, मखले 9th, 10th, 10th, एकअम नीम सिलेबस गही पुथी एरे, अइय्या नू ईस गही डंडी रई दिम रई। अक्कुन इदिम बग्गे कत्था बओन, बअना लेखे एन्दरा हूँ मंजा एंगा से बछरा, क्वेश्चन नू बरो, बग्गे से बग्गे, इदिम बरो कि ई डंडी ने टूड़का रअनर, पहें दौले कुजरस, एकाबरी, हनी कुन्दरस अरा मुंजरस, कुन्दरस 1921 नू, 22 अप्रैल 1921 नू, मुंजरस 1 दिसंबर 1953 गही, अरा ईस गही आइये नन्ना ईस गही मंजकी रई बीएन कॉलेज नू, अरा ईस नौकरी नना लगियस बिहार सरकार गही राँची प्रेस नू। रीडर पद नू। एकसन एकसन आलर बअनर कि एजी ऑफिस नू नलख नना। तो एजी ऑफिस और प्रेस क्लब तो उनी गुसाने देरी। ठीक रई। पहें अक्कुन जला जे आस गही पोथी जे आस गही मुन्ता पुन झुम्पा रई, अइय्या नू कत्था नंजका रई राँची प्रेस नू नलख नना लगियस। तो अदिन अदिन नाम बहुत के राँची प्रेस नू नलख नना लगियस। इदिम बग्गे कत्था रई। हाँ, ईस गही पोथी जे बरचकी चा मुन्ता पुन झुम्पा, ईद हनी अइय्या नू जे ईस तंग्है कत्था जे टूड़का रहचस, आद 14 मार्च 1950 ईस्वी नू एन्ने लेखा आस तेंगका रहचस, कत्था बाचका, एंड़ कत्था बाचका रहचस। पहें ई पोथी जे हनी मंजकी रई, ईस गही मुंजरना ख़ोख़ा नू तन भतीजा बगर रअनर आरिंग इदी पब्लिश नंजका रहचर। इदिम बग्गे अक्कुन बरना हनी बेड़ा नू 9:30 ती एंग्है ओन्टा नन्ना हनी सेशन चालू मनो, अइय्या नू इन्ना माख़ा ता ख़ीरी कत्था मनो। इन्ना इदिम बग्गे नेला 9 बजे बरओन आ बेड़ा नू फिर पुना साहित्यकारर गही कत्था ननोन। आ गूटी बिदा, दौ माख़ा अइय्या नू बओन। ठीक रई? दौ माख़ा, लेगे अन्ते नेला ख़क्खरोत नाम, 9:30 नू ख़क्खरोत नाम।